नमस्ते, भिंसुत। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्रविधि संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलाथ्व सप्तमी तिथि, 2078 साल साउन 31 गते आइतबाः, अथे 2021 साल अगस्त 15 तारिखया दिं खः। लिपांगु 24 घः दुने म्हिगः शनिबाः देय् न्यंकं 2624 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं 135573 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 223 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे 24 घः दुने कोरोना संक्रमणं 20 म्ह सीगु दुसा 1320 म्ह कोरोना मुक्त जूगु दु। सरकारं कोभिड-19 या दोस्रो लहर 81 वःगुलिं संक्रमितया ल्याखं स्वंगूगु लहरया सम्भावना दुगु बिचाः यासें न्हापांगु निक्वःगु लहर वःबलय् सूचीकृत याःगु अस्पतालयात पुनः सूचीकरण यायेत सम्बन्धित निकायपिन्त गृह मन्त्रालयं निर्देशन ब्यूगु दु। सत्तारूढ दल नेपाली कांग्रेसया नेतापिन्सं दक्व विद्यार्थीयात कोरोना विरुद्धया खोप व्यवस्था तत्काल मिले यायेत सरकारलिसे माग याःगु दु। केन्द्रीय कार्य समितिया जारी बैठकय् न्ववासे केन्द्रीय सदस्यपिन्सं कोरोना विरुद्धया खोप दक्व विद्यार्थीयात तत्काल उपलब्ध याकाः दक्व तहया परीक्षा सुचारु याकेत सरकारया गम्भीर ध्यानाकर्षण याकूगु दु। माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहालं वाम लोकतान्त्रिक गठबन्धनयात वइगु निर्वाचन तक यंकेगु प्रस्ताव याःगु दु। म्हिगः शनिबारनिसें सुरु जूगु केन्द्रीय कमिटिया बैठकय् राजनैतिक प्रस्ताव पेश यासें नायः दाहालं संविधानया रक्षा, प्रतिगमन विरुद्धया लडाइँ एवं मुलुकया समस्या समाधानया निंतिं नं गठबन्धनया निरन्तरता आवश्यकता जूगु उल्लेख याःगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष अतिकं हनेबहःम्ह संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीयात म्हिगः शनिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ अक्सिजन कन्सन्ट्रेटर लःल्हाःगु दु। हलिं नेवाः दबू नेपाः कवःया ग्वसालय् शताब्दी पुरुष जोशीया छेँय् दबूया पदाधिकारीपिन्सं कन्सन्ट्रेटर लःल्हाःगु खः। उगु अक्सिजन कन्सन्ट्रेटर नेपाः आयरल्यान्ड समाजया दिपेश शाक्यं ग्वाहालि यानादीगु खः। बैंकिङ कसुरय् फरार केदार ढुङ्गानायात इन्टरपोलया ग्वाहालिं पोर्चुगलपाखें ज्वनाः नेपालय् हःगु दु। इन्टरपोलं रेड नोटिस जारी याःम्ह अभियुक्त केदार ढुङ्गानायात पोर्चुगल प्रहरीया ग्वाहालिं येँ हःगु खः। ढुङ्गानायात पोर्चुगल प्रहरीं ज्वंगु खः। ढुङ्गानायात थौं आइतबार अदालतय् पेश यायेगु केन्द्रीय अनुसन्धान ब्यूरोया निर्देशक प्रहरी नायब महानिरीक्षक धीरज प्रताप सिंहलं जानकारी बियादिल। सरकारं पर्यटन क्षेत्रयात स्वयेगु परम्परागत दृष्टिकोणयात परिवर्तन यायेत ट्रेकिङ एजेन्सी एसोसिएसन अफ नेपाल, टान लगायतया थीथी पर्यटन दिसें सम्बन्धित संघ संस्था सरकारया ध्यानाकर्षण याकूगु दु। ताहाकःगु लकडाउनया हुनिं थलापरे जूगु पर्यटन उद्योगयात गति बीत सरकारं छुं नं योजना महःगु धासें पर्यटन क्षेत्रयात पुलांगु लहलहय् लित हयेगु ज्याझ्वः हयेत माग याःगु दु। थौंकन्हय् कोरोना महामारीया कारणं स्कुल बन्द जुयाच्वंगु दु। उकिं विद्यार्थीतय्सं अनलाइन क्लास कायेगु यानाच्वंगु दु। व हे कथं थौंकन्हय् लाय्कू कुमारी माजुं नं अनलाइन क्लासपाखें हे आखः ब्वनेगु यानाच्वंगु दु। वसपोल स्वयम्भू च्वंगु मैत्री बोर्डिङ स्कुलय् निगू तगिमय् ब्वना बिज्याइम्ह विद्यार्थी खः। वसपोल कुमारी जुया बिज्याये न्ह्यः हे उ स्कुलया विद्यार्थी खः। येँ महानगरया वडा 16 कार्यालय भवन महानगरया मेयर विद्यासुन्दर शाक्यं शिलान्यास यानादीगु खः। उगु शिलान्यास ज्याझ्वलय् अमरगढी नगरया मेयर विश्वेश्वर प्रसाद ओझा विपिन, महानगरया उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ, 16 वडा अध्यक्ष मुकुन्द रिजाल, महानगरया प्रमुख प्रशासकीय अधिकृत राजेश्वर ज्ञवाली व वडा सदस्यपिन्सं शिलान्यास पुजा यानादीगु खः। येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं म्हिगः 51 क्वःगु हिदान यानादीगु दु। श्री गणेश युवा 21 वडाया ग्वसालय् जूगु म्हिगः हिदान ज्याझ्वलय् मेयर शाक्यं 51 क्वःगु हिदान यानादीगु खः। क्लबया स्थापनानिसें मेयर शाक्यं हिदान याना वयाच्वंगु खः। क्लबं वंगु 2044 सालनिसें हिदान याना वयाच्वंगु दु। येँया चन्द्रगिरी नगरपालिकाया वडा नम्बर 12 खय् लानाच्वंगु पुलांगु नेवाः बस्ती फास्तीपुर बलम्बी वज्र गनेद्यःया देगः दय्के क्वचाःगु दु। नगरपालिकालिसें भक्तजनपिनि प्रत्यक्ष ध्यबा ग्वाहालि 33 लख लागतय् देगः दय्के क्वचाय्कूगु खःसा शुक्रबार देगलय् पुजा यानाः गजू छूगु खः। देगः दय्केत ग्वाहालि याःपिन्त म्हिगः सुभाय् लिसें हनापौ नं देछाःगु खः। ख्वपय् थुगुसी सापारु नखःया औपचारिकताय् सीमित यानाः हनीगु जूगु दु। कोभिड-19 संक्रमणया जोखिमयात बिचाः यानाः थुगुसीया गुन्हुपुन्हि व सापारु नखः औपचारिकताय् जक सीमित यानाः हनीगु निर्णय ख्वप नगरपालिकां याःगु खः। नगरपालिकां संक्रमणया जोखिम दनिगु धासें घिन्ताङ्गिसि व सांस्कृतिक प्रदर्शनी मयायेत नं फुक्कसित इनाप याःगु दु। नेपाल रेड क्रस सोसाइटी मध्यपुर थिमि उपशाखाया 24 क्वःगु बुदिं हंगु दु। उपशाखाया सभापति पूर्णकेशरी श्रेष्ठया सभा अध्यक्षताय् जूगु उगु ज्याझ्वलय् मध्यपुर थिमि नगरपालिकाया मेयर मदन सुन्दर श्रेष्ठं ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। तालिबानं वइगु 72 घौ दुने अफगानिस्तानया राजधानी काबुलयात नियन्त्रणय् काये फइगु अनुमान अमेरिकी गुप्तचर निकायलं याःगु सीएनएनं धाःगु दु। तालिबान लडाकू राजधानी दुहां वयेगु लिपांगु तयारी यानाच्वंगु इलय् अमेरिका व बेलायतं छ्वया हयाः अफगानिस्तानपाखें थःगु कूटनीतिक कर्मचारी व थः नागरिक लित यंकाच्वंगु दु। अमेरिकां काबुल च्वंगु थःगु दूतावासया संवेदनशील सामग्रीत नष्ट मयाःगु बीबीसीं धाःगु दु। आखनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्रविधि संयोजक रुबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।